दयाल के भणक लगेगी कान। भाई राम नाम रटते रहो जब लग घट में प्राण, कभी तो दीन दयाल के भणक लगेगी कान। म्हारा काम है मालिक का नाम लेणा, के बराबर सुण ले, अर जिस दिन सुणेगा, बढ़िया सुणेगा। के हे मानव सब कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा, लेकिन मिलेगा जरूर। अच्छे कर्म करांगे तो अच्छा फल मिलेगा। आइए, कैसे? हो गया पिंजरा पुराणा, दे ताला, दे ताला, पंछी उलाणा, उलाणा। ओ कुछ बीज धर्म के बो जा, लगे दाग जिगर के धो जा, लगे दाग जिगर के धो जा। ताली बजा के। हो गया पिंजरा पुराणा, देवे पंछी उलाणा। कुछ बीज धर्म के बो जा, लगे दाग जिगर के धो जा, लगे दाग जिगर के धो जा। उम्र बीतेगी, अकड़ ना टूटी। उम्र बीतेगी, अकड़ ना टूटी। धन माया जी भर के नै लूटी, धन माया जी भर के नै लूटी। दान करया ना एक दो मुट्ठी, दान करया ना एक दो मुट्ठी, पाप का भागी मैं हो गया। लगे दाग जिगर के धो जा, लगे दाग जिगर के धो जा। हो गया पिंजरा पुराणा, देवे पंछी उलाणा। ओ कुछ बीज धर्म के बो जा, लगे दाग जिगर के धो जा, लगे दाग जिगर के धो जा। बता के भाई, उम्र बीतगी अकड़ ना टूटी, धन माया जी भर के नै लूटी। इतिहास गवाह है, इस धरती पे बहुत बड़े राजा होए, राजा सिकंदर। राजा सिकंदर ऐसा राजा था, पूरी दुनिया अपनी मुट्ठी में जीत ली, उस जितना कोई धनवान नहीं था। इतनी माया थी उसके पास में, इतना पैसा था, लेकिन बता के भाई जो आया है उसको जाणा भी जरूर है। भाई धन माया जी भर के नै लूटी, दान करया ना एक दो मुट्ठी, इस राजा ने कदे दान नहीं करया। इतनी माया थी उसके पास में, इतनी मोहरे, हीरे, जवाहरात, बहुत माया थी। और कंजूस इतना था, मुसलमान राजा था वो। पहले कोई मर जाया करता, उस मुर्दे ने दफनाया करते, तो उसके मुर्दे के मुंह में एक सोने की तिल्ली डाला करते। इतना कंजूस था, भाई इसके मुंह में तै सोने की तिल्ली काढो अर मेरे राज में गेरो, क्यों? कदे मेरे जितना कोई धनवान बण जाए। लेकिन जिस टाइम उसके हर के घर से बुलावा आया, उसने नू बेरा लाग गया, भाई या माया तेरे काम नहीं आणी, सब किमे आड़े रह जाणा है। उसकी तीन शर्त थी कि भाई पहली शर्त मेरी या है, जितने भी धरती के बड़े बड़े डॉक्टर हैं, वैद हैं, जब मेरा जनाजा लिकड़े, मेरी अर्थी लिकड़े, मेरा घर तै लेकर शमशान घाट ताईं सारे डाक्टरां नै खड़े कर दियो। क्यों? क्योंकि वो इतनी माया होने के बाद में भी, इतना पैसा होने के बाद में ये डॉक्टर मन्नै बचा नहीं सके, या माया काम नहीं आई। और दूसरी शर्त के कि भाई जितनी भी मेरे पास में धन दौलत है, हीरे जवाहरात, मोहरे अशरफी हैं, जब मेरा जनाजा लिकड़े, मेरे घर तै लेकर शमशान घाट ताईं सारी बिछा दियो। क्यों? क्योंकि भाई दुनिया वाले देखें भाई, इतना धनवान होने के बाद में, इतना रुपया होने के बाद में भी एक फूटी कौड़ी भी नहीं ले जा सका, सारी आड़े पड़ी है, सारी माया आड़े रह जाएगी। और तीसरी शर्त ये कि भाई जब मेरी अर्थी लिकड़े, मेरा जनाजा लिकड़े, ये मेरे दोनों हाथ अर्थी के नीचे ना दाबियो, अर्थी तै बाहर काढ़ियो, कि भाई यो समाज देखे कि खाली आया था और खाली ए जाणा, किमे नहीं लेके जाणा, तो सब किमे आड़े रह जाणा। कैसे, क्या बता दिया? ओ जैसी रे संगत वैसी रे भाषा। जैसी रे संगत वैसी रे भाषा। क्यों देता है झूठी अभिलाषा, क्यों देता है झूठी अभिलाषा। दुनिया देखे खड़ी तमाशा, दुनिया देखे खड़ी तमाशा। गफलत के मर खो गया। लगे दाग जिगर के हो जा, लगे दाग जिगर के हो जा। होग्या पिंजरा पुराणा, देवै पंछी उड़ाणा। कुछ वीर धर्म के हो जा, लगे दाग जिगर के हो जा, लगे दाग जिगर के हो जा। हो मान चाहे मत मान, मान चाहे मत मान, बंदे दो दिन का मेहमान, बंदे दो दिन का मेहमान। हो मान चाहे मत मान, मान चाहे मत मान, बंदे दो दिन का मेहमान, बंदे दो दिन का मेहमान। वो दो दिन का है जगत झमेला, दो दिन का है जगत झमेला, मात पिता भाई गुरु और चेला। मात पिता भाई गुरु और चेला। साथ चले ना पैसा धेला। साथ चले ना पैसा धेला। भूल भरम में खो गया। लगे दाग जिगर के हो जा, लगे दाग जिगर के हो जा। बता के भाई, दो दिन का जगत झमेला, मात पिता भाई गुरु और चेला, ये सच्चाई है। भाई, इंसान एकला आया था और एकले नै जाणा है। जिसे कर्म हम करांगे, उसा कर्म हमनै मिलेगा। जिसे कर्म भाई करेगा, भाई नै मिलेगा। जैसे हम कर्म करांगे, वैसा फल हमनै मिलेगा। एक मेरे बरगा भाई था, बहुत ही सुणने की बात है। मेरी चाची ताइयां तै प्रार्थना है कि भाई, जिसनै सुणना हो बैठो, बाकी चले जाओ, ध्यान तै सुणो। एक मेरे बरगा भाई था अर गांव में एक बाबा जी का डेरा था। उस डेरे में वो रोज जाया करता बाबा जी धोरै। लेकिन उस छोरे नै महीना डेढ़ महीना गया, बाबा जी धोरै जाणा बंद कर दिया। उस बाबा जी नै देख्या, वो छोरा आया करता अर उसनै आणा बंद कर दिया। बाबा जी बोल्या, भाई, उसनै कह दियो अक भाई बाबा याद कर रह्या था, भाई डेरे में क्यूँ नहीं आंदा? उसके घर नै बुलावा भेज्या, बोल्या, भाई तू डेरे में जाया करता बाबा जी धोरै, तन्नै जाणा क्यां तै बंद कर दिया? न्यू बोल्या, भाई बाबा जी नै कह दियो अक भाई मेरा तो रिश्ता हो गया, मैं के करूंगा डेरे में? बाबा जी बोल्या, अच्छा भाई रिश्ता हो गया उसका। बोल्या, कोई बात ना, आण दो। एक महीना बीत गया, फेर उसके धोरै बुलावा भेज्या, बोल्या, भाई तो ब्याह भी हो गया होगा उसका, इब कह दो इब आ जाएगा। फेर बुलावा भेज्या, बोल्या, भाई तन्नै बाबा जी याद कर रह्या। बोल्या, भाई बाबा जी नै कह दिए मैं नहीं आया करता, मेरै बहू आ गई अर मेरा डेरे में के काम। बोल्या, अच्छा। बोल्या, हाँ। भगवान के ऐसे करणे होए कि बाबा जी जाण लाग रह्या था अर वो आगे तै आण लाग रह्या था, दोनों की सेंट फेंट होगी रास्ते में। बोल्या, भाई क्यां तै कोन्या आंदा? अरे बावली बूच, मंदिर में आया कर, भगवान की भक्ति करया कर। बोल्या, गुरुजी मेरा के काम है डेरे में? घरक्यां नै ब्याह दिया, ब्याह दिया, सुथरी बहू आ गई। बस जब मैं डेरे में आऊंगा तो मन्नै कमा के कौण खुआवैगा? बोल्या, भाई तेरी बात जायज है, लेकिन भगवान की भक्ति भी कर, परमात्मा का नाम भी कमा, जो तेरै काम आवैगा। बोल्या, बाबा जी काम तो मेरा परिवार आवैगा, भगवान का नाम के आवैगा? काम तो परिवार आवैगा। तो बोल्या, भाई परिवार तेरा नहीं है, जिसे कर्म तू करेगा उसा कर्म तन्नै मिलेगा, लेकिन भगवान की भक्ति करया कर। तो बोल्या, है बाबा जी के बात कहो हो? बोल्या, हाँ भाई। बोल्या, परिवार मेरा। बोल्या, भाई तेरा किमें नहीं है? बोल्या, नहीं है। तो फेर बताओ किस तरह नहीं है? बोल्या, भाई तेरा भरम तोड़ दूं। बोल्या, तोड़ दो जी। हाथ जोड़ के पायां में पड़ गया। बोल्या, तोड़ो बाबा जी, मेरा भरम तोड़ो। बोल्या, भाई आज एक काम करिए, काम पै तै घर नै जावै जिब शाम नै भीतरले कमरे में जाके चादर ओढ़ के सो जाइए, किसे तै भी ना बोलिए। तेरी माँ आवै, तेरा बाबू आवै, तेरे भाई आवै, किसे तै ना बोलिए, भीतर कमरा है, चादर ओढ़ के सो जाइए। उसनै वो एक काम करया, बाबा जी की बात की पट्टी पढ़ ली। सांझ के जाके भीतरले कमरे में जाके चादर ओढ़ के सो गया। उसकी बहू गई उसके धोरै, बोल्या, जी उठ ल्यो, ताता पाणी हो रह्या, नहा ल्यो। वो क्यां नै उठै, बाबा जी की बात पड़ रह्या दिमाग में। वा कह के चली गई। थोड़ी देर पाछै उसनै सोची, कह के आई थी, उठ्या कोन्या, के बात होगी। फेर गई दोबारा उसके धोरै, बोल्या, जी खड़े हो ल्यो। वो क्यां तै हालै, बाबा जी की बात सुण रह्या। वा डर गई, अपणी सासू नै बुला लिया, बोल्या, देख ये तेरे बेटे के हो गया, इब तो काम पै तै आया था, बोलता नहीं, चालता नहीं, के बात होगी। उसकी माँ भी गई भीतर, छोरे कै हाथ लगा, बोल्या, भाई खड़्या हो ले। वो क्यां नै बोलै, चादर ओढ़े सुत्या पड़्या, बाबा जी की बात पढ़ रह्या। बोल्या, भाई तन्नै किसे तै नहीं बोलणा है, दिमाग में वाए बात। उसकी माँ डर गई, रोण लागी, बोल्या, हे छोरा इब तो आया था, इसकै के हो गया? उसका रोणा सुण के पड़ोसी भी इकट्ठे हो गए, बोल्या, के हो गया, के हो गया? बोल्या, देख बोलता कोनी। सारा कुणबा रोण लाग गया, भाई भी इकट्ठे हो गए, बाबू भी आ गया, अगड़ पड़ोसी भी इकट्ठे हो गए, के हो गया, के हो गया? वो किसे तै नहीं बोलै, सारा कुणबा रोवै। अर पड़्या पड़्या बाबू नै गाळ बकै, बोल्या, तन्नै के बिघन करवा दिया, सारा कुणबा रोवै। बोलै किसे तै नहीं। एक जणा न्यू बोल्या, बोल्या, भाई, यो ब्याह तै पहलां बाबा जी धोरै जाया करता डेरे में, उस बाबा जी नै बुला ल्याओ, के बेरा ठीक हो जाए यो। बोल्या, हाँ भाई। बाबा जी बुला लिया, आके देख्या वो बेड पै लेट रह्या, चादर ओढ़े, वो एक काम। बाबा जी नै चादर में हाथ देके उसका हाथ पकड़ के न्यू बोल्या, भाई, यो तो खत्म हो लिया, इसमें नहीं रह रह्या किमें भी, इसनै तलै तार दो, खत्म हो लिया यो। फेर और भी रोवा राट माच गई, सारा कुणबा रोवै, बहू भी रोवै, माँ भी रोवै, बाबू भी रोवै। हाय, म्हारा तो कती फौजिया बरगा छोरा था। अर वो पड़्या पड़्या बाबू नै गाळ बकै, और भी बिघन करवा दिया, मैं तो मारे दिया। किमे नहीं हो रहा उसके, बाबा ने गाळ बके। बाबा जी बोला, भाई डट जाओ, डट जाओ, ये जी जागा। सारा कुणबा पायां में पड़ गया। बोला, हे बाबा, चाहे किमे हो, इसने जमा दे। उसकी माँ भी बोली, बोला, इसने जमा दे बाबा। बहू भी न्यू बोली, बाबा, इसने जमा दे। सारा कुणबा पायां में पड़ गया, वो पड़्या पड़्या सुणे। बाबा जी बोला, भाई डट जाओ, डट जाओ, जी जागा। एक गिलास पाणी ल्याओ। एक गिलास पाणी मंगवा लिया। साथ में उसके ऊपर कै वार कै पाणी धर दिया। बोला, जो इस पाणी ने पी लेगा वो तो मर जाएगा, यो जी जाएगा। बोले, आ जाओ भाई, कौन सा पीवेगा इस पाणी ने? बस सारे उस पाणी तै दूर दूर, कोई उसके नेड़े नहीं लागे। बाबा उसकी माँ तै बोला, ले बूढ़ी, तू पी ले, तू तो न्यू कहवै थी, मेरा तो पति उल्टे पट्ठे बाह्या करदा अर फौजिया बरगा छोरा था। बोला, ले पी ले इस पाणी ने। न्यू बोली, बाबा परे खिंडा परे, ले तीन और रहे, उनके साथ रह लूंगी। वो पड़्या पड़्या सुणे। बोला, भाई माँ भी तेरी कोन्या। दूसरे नंबर पे उसका बाबू तै बोला, ले बूढ़ा तू पी ले, छोरा जी जागा, कड़े बुढ़ापे में दुखी होगा। Our new बोला, बाबा मर गया मरागा, साळां ठा के फूक द्यांगे। बोला, भाई बाबू भी तेरा कोन्या। भाई भी नाट गे। बोला, बाबा मर गया मरा, खिंडा दे, बोला, इस पाणी ने। अर वो पड़्या पड़्या सारी सुणे, बोला, हाँ भाई, कोई तेरा नहीं। फिर उसकी बहू की बारी आई। पड़्या पड़्या न्यू सोचा, बोला, हाँ, बहू तो पीवेगी भाई, क्या कल्या राखी है। बोला, या तो पीवेगी पक्का। बहू कान्या गिलास करा, बोला, ले पाणी पी ले, यो जी जागा। बोली, कड़े बाळकां में दुखी होगी, कमा के खुआ देगा। न्यू बोली, बाबा, इसने परे खिंडा, मेरे के लिख राख्या है यो, और किसे का लत्ता ओढ़ लूंगी। पड़्या पड़्या सोचा, बहू भी तेरी कोन्या। उसके से किमे हो रहा था। बाबा न्यू बोला, बा म्हारा चेला था यो, हम पीवांगे पाणी। ठा के वो गिलास और बाबा जी ने पी लिया, उसके ला दी आंगली, खड़ा हो रहे, पट दे खड़ा हो लिया। फिर सारा कुणबा कौली भरा, ओ हो, जी गया, जी गया। तो बोला, भाई थारा कोन्या, बोला, बाबा का। चले अकेला, चले अकेला, चले अकेला, तेरा मेला पीछे छूटा नहीं, चल अकेला। चल अकेला, चल अकेला, चल अकेला, तेरा मेला पीछे छूटा नहीं, चल अकेला। क्या बात है? ओ कैसी सरिया कर गया मैं धोखा। ओ कैसी सरिया कर गया मैं धोखा, जान माल का लागे ना धोखा, जान माल का लागे ना धोखा।